हेलो ज्योतवाहन गोसाई गोर लागतनी ज्योतिया के कथा सुनाओतनी सभी सुनी लोग ध्यान से। बहुत पुराना समय की कथा हटे। सुनी लोगन ज्योतिया का दिन नहा खाए का दिन से लेके अब भूखल के दिन तक सुनल जाला। दो ननद भौजाई रहे लोग। ननद बहुत सती बरता रहली, एगो भौजाई रहली। तो गाँव भर के लोग सब गेहूँ सुखावत रहे पारन दिन खातिर। तो इतना ना बारिश होत रहे, इतना बारिश कि कोई के गेहूँ ना सूख पावा। आहू सती वार्ता रहली। ननद कहत रही कि सब कोई के ना सूखल, हम तो गेहूँ अबे सुखा ले। तो कैसे सुखा ले? तो कह भौजाई उनकर कहत रही कि कैसे सुखा ले? तो ननद कहत रही कि तू देखिए ना हम कैसे सुखा ले, हम तो भगवान के बहुत मानी ले, हम सुखा ले। सब लोग गेहूँ लेके झोंकन में पड़ल बाटे। आई का कैली सती वार्ता कि कहत रही कि हे सूरज भगवान, हमरे अंगना में रोड़ा उग जाती तो हमार गेहूँ सूख जाई। हम रोड़ा लगे रात में सूते, जौन मांगे हम सब दे। ज्योतवाहन गोसाई कहलन कि चल ठीक बा। का कैलन कि चारों तरफ बारिश अंधेरा, अब उनका अंगना में वो कराकरी के धूप निकल गई। बड़ी खुशी से गेहूँ सुखवली, सुखा उखा के पिसौली, पिसा के रखली आटा। बिहान जिउतिया हो तो पारन का दिन खातिर उनकर आटा तैयार हो गई, पीस उस के रख दिहली। अब रात में ज्योतवाहन गोसाई उनकर अपन जौन कहले रहलन तो पूरा करे के रहे। अइलन ई का कैली कि इतना सुंदर सब पलंग पर बर बिछौना क दहली, बिछौना लगा दहली। आ अपने का कैली अइलन भगवान तो गोर लाग लेली, कहली कि सूती पर हम आवतनी। अपने उमें से भाग के जाके दूसर रूम में सूत गईली, ग्वाल घर में छुप गईली। आ उनका के भगवान के ऊपर रख दली। भगवान सब देखत रहे कि देखो हमरो से लीला करतरी, 76 करतरी। भगवान तो रात भर बैठल रहल, भोरे बेचारा उठलन, कहलन कि अच्छा ठीक बा, हमरा से धोखा। भगवान गुस्सा हो गईलन, उठलन आ का कैलन कि उनका आंगना में पेशाब कर देहलन। जब पेशाब कैलन तो उड़ी तर इतना रातों रात में गिंधरी के साग उपज गई। पूरा गिंधरी के साग एकदम उपज गई। इतना खुश भैली हुआ, वो तो भगवान चल गईलन, खुश भैली। अब कहली बिहान भैला कि चल जिउतिया तो कहिए ले, गेहूँ सुखिए गई, अपने आप साग भी आ गई। का कैली कि साग के काट लहली। आ पारन का दिन गेहूँ सुखौले रहली तो साग आ रोटी से पारन कैली। जैसे पारन कैली तो वही दिन से अब उनका पेट में बच्चा रह गई। सूर्य भगवान के बच्चा हो गई। तो साग में उनकर रहे कीटाणु तो उनका बच्चा रह गई। अब तो इनकर जब देह हाथ पियराए लगल, पेट उठ बुझाए लगल तो रुआ तरी गाव तरी कि अब का करी रे बाप, अब तो हमरा बच्चा रह गई, का भइली का भइल। देखत देखत 9 महीना हो गए तो इनका पुत्र भइल। पुत्र भइल तो कहले कि चल हे भगवान। तो ज्योतवाहन गोसाई सपना में देखलन, सूर्य भगवान सपना में इनका के देखौलन कि तू हमरा से छल कैलू हो, धोखा कैलू हो, तो तारा से हमू छल धोखा कैनी हो। गेहूँ तो सुखा देनी है, लेकिन तू जौन तय कैलू हो ना कैलू हो तो हमरा क्रोध आ गई हो, तो हम पेशाब कर देनी हो, साग भइल, तू खैलू हो, तेरा बच्चा रह गई। तो कही चल भगवान के नुहन माफ़ी मांग लली, गोर लाग लली, जन्म देहली, बच्चा भइल। बच्चा दिन पर दिन बड़ होखे लगल। जब बच्चा जाओ लड़का संग टीम में खेले तो लड़का कहसन कि भाग, बिना बाप के बेटा हमनी के लगे आ जाते, एकरा से हमनी के मत छुआए के, एकरा से मत खेले के, एकरा साथे ई डगरुआ के बेटा हो, बे बाप के बच्चा हटे। लड़का घृणा करसन। तो लड़का का जब ज्ञान हो गई तब अपन माँ से एक दिन पूछा था कि हे माँ, हमार बाबूजी कहाँ बार? तो तहार बाबूजी तो नहीं खन, बाहर गइल बारन। तो ना हम अपना बाबूजी के लगे जाए। करत करत बुतलात बुतलात कितना दिन रखस, बाद में वो लड़का जिद पकड़ लहला कि ना हम अपना बाबूजी के लगे जाए, हमरा बाबूजी के बताओ।
तो कहली कि ना मनबा तो ना हम बाबूजी के लगे जाए। कहली कि देखो ना तहार बाबूजी उहे हवन जौन उगल बारन उहे तहार बाबूजी तो हम उनका लगे तू कैसे जइब। कहलन कि ठीक बा हम चल जाए। सूरज भगवान तहार बाबूजी हवन आ तो ठीक बा हम जा तनी उनका को खोजे। आ तो जा माई सिखा दली कि अगिला रथ छोड़ दिह पछिला रथ छोड़ दिह आ बिचला रथ जौन हुई उहे तहार बाबूजी हवन। जा शाम के सूरज छोड़ दिह सुबह के सूरज भगवान छोड़ दिह जौन दिन दोपहरिया में निकलल हुई उहे तहार बाबूजी हवन। इहे शब्द कह के वो लड़का के कहली कि जा खोजब। कहला कि दिन मुँह में बकत रहे खाली अगिला रथ छोड़ दो पछिला रथ छोड़ दो बिचला रथ हमार बाबूजी। इस सही लड़का कहत कहत घर से निकल गए। जाते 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 लड़का तो बेखैले पियले लड़का ढहत ढिमलात जाता। जब दोपहरिया भई तो घाम से छटपटाता रोता। तब सूरज भगवान उतरलन अलन बूढ़ा के रूप में। कहलन कि हे बालक कहाँ जाता रहो। हाँ तो बाबा हम जाते नहीं अपना बाबूजी के खोजे। हमार बाबूजी अगिला रथ माई कहलिए छोड़ दिया पिछला रथ छोड़ दिया बिचले रथ तार बाबूजी हवन। तो आज जब तक अपना बाबूजी के ना खोजम तब तक हम घर ना लौटेम। हम खेले जाता नहीं तो दोस्त लोग हमारे बोलता कि बिना बाप के बच्चा हो तो डगरुआ के बच्चा हो तो हमरा बड़ा मन में खराब लगता। आज अपना बाबूजी के हम खोजिए के रहे। सूरज भगवान खूब हंसलन बूढ़ा का रूप में रहलन अपना रूप में आ गलन। चक्र लिहले एकदम विष्णु अवतार में अलन। कहलन कि ठीक बा बाबू हम ही तहार बाबूजी हैं चला हमारे साथे हम बाबूजी तहार हैं। जांग चीर लहलन वही में उनका के भर लहलन आ रथ पर बैठलन आ कहलन कि आज से तहरा के सभे जीवित पुत्र मानी सभे जीवतिया करी आ तहरे के पूजा करी आ तू ही जीवतिया पुत्र हो जीवित वाहन गोसाई तू ही रहब। आ चलो आ वही रथ पर बैठा के उनका के लेके विमान पर बैठा के चल गइलन भगवान जी सूरज भगवान। आ उनके पूजा देश दुनिया करे लगल। जीवित पुत्र जिंदे गए जीवित पुत्र लोग करे लगल। ये जीवित वाहन गोसाई गोर लगतनी जैसे सब कोई के रक्षा कैनी वैसा ही हमनियों के करी दुनिया पंच के करी। हे जीवित वाहन गोसाई बड़ा चरण छू के प्रणाम करतनी। हे जीवित वाहन गोसाई जो गलती बोले सब माफ कर गोर लगतनी।